अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्ध भगवन्तं अभिवादीमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि इति पिषु भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदो अणुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्तादेवमनुसानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये स बुद्धातीता स ये स बुद्धानागता पच्युपन्नास ये बुद्धाहं वन्दामि सप्पदा नत्ति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपंशुवरुत्तमं बुद्धो यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं मम यां किञ्चिम्रतरं लोके विज्जति विविधा पुतु रतनं बुद्धसमनत्ति तस्मात्सुत्ति भवन्तु मे यो सन्निसिन्नो वरबोधिमूले मारससीनमहन्ति विजित्वा सम्बोधिमागच्छि अनन्तयानो लोकोत्तमोत्तं प्रणमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो सन्दिण्डिको अकालिको एहि पस्सिको उपन्यायिको पच्यतं वेदितव्यो वियोहीति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च धम्मातीता च ये च धम्मा अनागता पच्युपन्ना च ये धम्माहं वन्दामि सप्पदा नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं च द्विविधं वरं धम्मो यो खलितो दोषो धम्मो खमतु तं मम यां किञ्चिरतनं लोके विज्जति विविधा पुतु रतनं धम्मसमनत्ति तस्मात्सुत्ति भवन्तु मे अष्टाङ्गिको वर्योपथो जनानं मोक्षपविशोऽजुको वमग्गो धम्मो अयं सन्तिकरोपनीतो नियानिको तं पनमामि धम्मम् सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अट्ठपुरुषपुग्गला ईश भगवतो सावकसङ्घो आहुनीयो पाहुनीयो दक्षिणीयो अञ्जलिकरणीयो अणुत्तरं पुय्यङ्कितं लोकसाति सङ्घं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातीता च ये च सङ्घा अनागता पच्युपन्ना च ये सङ्घा अहं वन्दामि सप्पदा नत्थि मे शरणं अय्यं सङ्घो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्घ च त्रिविधोत्तमं सङ्घो यो खलितो दोषो सङ्घो खमतु तं मम यां किञ्चिरतनं लोके विज्जति विविधा पुतु रतनं सङ्घसमनत्ति तस्मात्सुत्ति भवन्तु मे सङ्घो विशुद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहीनो गुणैः नैकैः समेद्धिपतो अनास्वोत्तं पनमामि सङ्घम् वर्णगन्धगुणोपेतं ईतं कुसुमसन्तति
पूजयामि मुनिन्दस्य सिरिपादसरोरुहे पूजयामि बुद्धं कुसुमेन पुय्येन मितेन लभामि मोक्षं पुप्पं मिलायाति यथा इन्दमि कायो तथा याति विनाशभावम् सुगन्धं शीतलं कप्पं प्रसन्नं मधुरं शुभं पानीयमेतं भगवापति गन्धातुमुत्तमम् अधिवासितु नो भन्ति सब्बं श्रद्धाय पूजितम् अनुकम्पमुपादाय पतिगन्धातुमुत्तमम् अधिवासितु नो भन्ति गिलानपच्चयम् इमम् अनुकम्पमुपादाय पतिगन्धातुमुत्तमम् साधु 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 सर्वपापस्य अकरणं कुशलस्य उपसम्पदा सचितपर्योदपनम् इतं बुद्धानुशासनम् नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं इति न सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं इति न सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं नत्थि मे शरणं अयं सङ्घो मे शरणं वरं इति न सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि सुखी हो मंगल हो कल्याण साधु।